भाई साहब सबके गांव वाले रिपोर्टर के प्रणाम बा, नमस्कार बा। और आप सबसे एगो निहोरे बा कि वीडियो अगर देखल शुरू कर दल बानी तो 5 मिनट समय दी। हमके विश्वास बा कि आप सबके भी जौन बाटे जीवन के बीतल याद बाटे उ जरूर याद आ जाई और बड़ा अच्छा लगी। तो डिजिटल कथा के 5वां एपिसोड में आज के जौन शीर्षक बाटे उ ई बाकी हमार बाबूजी बहुते बेकार आदमी हवे। कि हम सब कहू खातिर कहतनी हमार बाबूजी बहुते बेकार आदमी हवे। आई हमनी के तब सोची के जब छोटहन रही के 4-5 में पढ़ी के चाहे प्राइमरी में केहू पढ़े, केहू प्राइवेट स्कूल में पढ़े, चाहे केहू बढ़न स्कूल में पढ़े। छोटहन फैमिली के रहे, हालत घर के ठीक नहीं रहे तो बाबूजी से कहे कि बाबूजी हमके स्केच ले लइह, पेन ले लइह, मेटकौना ले लइह। तो बाबूजी जौन बाटे जैसे एके बेर कहा जा कि तीनों सामानवा लाग बा, बाबूजी स्केच लाग बा, मेटकौना लाग बा, पेंसिल लाग बा। तो बाबूजी हमें पहिला दिन तो कहे हैला बाबू है पेंसिल से काम चलावा, अब मेटकौना नहीं बा तो मेटकौना तो केहू से मांग के पढ़ लेब, समझल कर। अब पारिवारिक स्थिति ठीक नहीं बा। वो समय लगे कि बाबूजी कितना बेकार आदमी हमें यार। बड़ी समझावे, हर बाती पर समझावे, तनिको गलती कह दिहल जाता 2-4 हाथ मार दें तो बुझा कि बाबूजी कितना परेशान करतने, बड़ी दुख देतने। हे भगवान काहे हम कितना दुख देतने, बाबूजी बहुते बेकार आदमी बाने। कहीं जा बाबूजी तो मिठाई किन के लेकर आवे तो हेतने लेके आवे में सबके, जेकर 3 भाई बाने, 2 भाई बाने, 5 भाई बाने, सबके बाटे। तो मन में होके कि हमके काश ढेर मिल जाई, दिमागवा में आओ कि कागज वाला हमके चाही। तो सब भाई जन बाटे रीस करे कि कागज वाला हमके चाही। मने जौन मिठैया कागजवा में रहे तो कागजवा में दिमागवा में ई रहे कि कागजवा में जौन बाटे ढेर लगे। तो हमहू के लगे, आपो सबके लगे। और आज ये बात हम ये लिए बतावतनी कि हमारे एक जने मित्र बाने हमसे मिलने ओकर बाद कहने भाई तनी कुछ पैसा दे दा, जरूरत बाटे, लइका कापी किताब किने के बा यार। और एक बाद परसों लइकवा के बर्थडे है, केक उक किने के बा, पैसा नहीं बा, दे द ले लिह। अब लिहल तो नहीं चाहता, नहीं परेशानी चलता, लेकिन दे द काहे तो लइका के सवाल बा। तबे हमके ई बतिया याद आ गई है, उ पुरान बात आ गई है कि देख कि तब उहे हमके बतावे लगन कि देखा यार भाई कि पहले हमनी के कहीं के कि बाबूजी कितना बेकार आदमी है। और अब जन बाटे आदमी हमनी के बाबूजी बनल बानी के तब पता चलता है कि बाबूजी जन बाटे कितना बेकार आदमी है। मनो आपन ख्याल नहीं करें, जब होली आवे, दिवाली आवे, चाहे उन्हें त्यौहार होके, चाहे मामा की यहाँ शादी होके, तो सबके कपड़ा किन दे, अपन कपड़ा नहीं किने। हमनी कहीं के बाबूजी बहुते बेकार आदमी है। आवे बाबूजी मिठाई लेकर आवे, सबके खिया दें, अपने नहीं खाएं, छुच्छे 1 गिलास पानी पी लें। हमनी कहीं के कि बाबूजी बहुते बेकार आदमी है। आज तमाम हमनी के हम उम्र में जो लोग कमाए लगल बा, लइका हो गइल बा, अब उ फीलिंग जौन बाटे जौन हमारे बाबूजी चाहे आपके बाबूजी जब छोटहन रहनी के तो हमनी कहें कि बाबूजी बड़ी बेकार आदमी है। अब बाबूजी बनने के बाद पता चलता कि बाबूजी कितना बढ़िया है, कितना निमन है। अपन सारा ख्वाहिश तूर के, अपन सारा सपना छोड़ के परिवार खातिर जियत रहना है। बाबूजी लोग से दुश्मनी कर लें, लोग के रुपया ले लें, टाइम पर दे ना पावे, जेकर ले उ झगड़ा करे, गरियावे, मारे पीटे, कहे कि तोहर बाबूजी बहुते बेकार आदमी हो, पैसा ला माने देने नहीं। लेकिन पता बा बाबूजी सब दुनिया खातिर बर ले ना, खाली केकरा खातिर, परिवार खातिर। तो छोटहन रही के तो हमनी के कहीं के कि बाबूजी बड़ी बेकार आदमी हमें, बड़ी बेकार हमें। अब पता चलता है कि हाँ बाबूजी बहुते बेकार आदमी हमें। हमनी के सब अरमान पूरा कर देना, आपन ख्वाहिश छोड़ दिया, हमनी के पैदा करके पढ़ा लिखा दिया, अपने कपड़ा सिवने नहीं, लइका खातिर सुपारी सीट सिवा दिया, बियाह कर देना, घर बनवा देना, अलग अलग कमरा बनवा दिया, अलग अलग लैट्रिन बना दिया, अलग अलग किचन बना दिया। हम कहते हैं बाबूजी बड़ी बेकार आदमी है। आज के बाद कैसन लगल, का आप लोग के बचपन में भी ऐसा
कबो समय आयल कि कुछ मंगला जा बाबूजी समय पर नहीं दे पाने तो दिमाग में तो जरूर आयल हुई। आज के वीडियो देखने के बाद ये वीडियो के शेयर कर दिया जा और बाबूजी खातिर सबके बाबूजी खातिर प्रेम भेजत तनी काहे से कि भगवान अल्लाह ईश्वर तो बाद में मदद करी हैं। जिंदगी में अगर सबसे बड़ा क्यों भगवान बात तो पहले बाप बाटे। काहे से माई के दिल बड़ा जौन बाटे कोमल होला। माई 2 मिनट में रोए लगेली, बड़ी कोमल होखेली। उ लइका खातिर तो कुछ कर सकली, लेकिन बाबूजी जौन बाटे कठोर ए लिए बन जाने कि जीवन में इतना स्ट्रगल करे ने, अंदर बहुत दर्द रहेला, लेकिन जब घर के चौकट पे दरवाजा पर घुसे ने तो हंसते हुए आवे ने लइकन खातिर जौन बा मिठाई लेके आवे ने। अपन सारा दर्द मार के जौन बाटे चेहरा पर हंसी लावे ने अपने परिवार खातिर। तो कैसे कहल जा कि बाबूजी बहुत बेकार आदमी है। सबके बाबूजी के बारे में कहते हैं। बाबूजी के बारे में हम एक एक बात कहब, बाप के बारे में एक एक बात करब, पापा के बारे में एक एक बात कहब कि भरोसा या तो अपने आप से और या तो अपने बाप से, ओकरे बादे दुनिया में केहू तोहार मदद कर पाई। माई खातिर कहल गइल बा, माई तो माई है। माई के ममते के कोनो छोर नहीं बाटे। काहे से माई के सामने तो भगवान झुकल बने। तो आज के वीडियो कैसन लगल आप सब कमेंट करके जरूर बताएब। इंतजार रही। अब भैया वीडियो के शेयर करब। अपने बाबूजी से रिसियाइल हुआ जाता तनी बाबूजी के मना लिया जाए। काहे से बाबूजी कम में समय तोहरे साथे रही हैं। कितने जने के बाबूजी ये दुनिया में नहीं हुई हैं, लेकिन जेकर बाबूजी साथे बाने तो कम से कम उनके एहसास करावो जो लोग अपन जीवन के 20 साल भुला गई ने तो के पलले में, पढ़ौले में, लिखौले में, बियाह कैले में तोहार। अब बियाह होते 1 साल में तू अलगा हो गइल। अब कहे लगल कि बाबूजी बहुत बेकार आदमी है। बेकार तो हमनी के बानी भाई, बाबूजी नहीं बने। काहे से ये एहसास तब हो जब आप लोग खुदे बाबूजी बनब। तो भैया वीडियो को शेयर कर दिया जा, मजा आई तो के कहाँ से ये वीडियो देखा था इहो बतावे। अपने बाबूजी के बारे में भी 2 लाइन लिखिए जा कमेंट में। इंतजार रही। चलता ही सबके गोड़ लागतनी। प्रणाम।